धा के जानवर के ईंटा के पत्थर के सांप के बिछी के हमने के माथा टेक लिए मनोकामना पूरा हो जाला। हमने के बरम बाबा के पेड़ में जल देता नहीं लेकिन हमने के पूर्वज लोग के मिल जाता है। जल देता नहीं जमीन पर और सूर्य भगवान के मिल जाता है। यानी हमने के विश्वास बाकी सूर्य भगवान के देता नहीं तो भगवान ग्रहण कर लेता नहीं। और दूसरा का एक और खूबी देखी बहुत गार्जियन समाज हमार बाप दादा चाचा सबे बैठल बा 33 कोटि देवता हमने के समाज में बाड़े और 33 कोटि देवता में सबसे पहले गणेश जी के पूजा करे के कारण का बा? गणेश जी तो कोनो वीआईपी या सुंदर बड़े ना लेकिन गणेश जी के प्रथम पूजा करे के कारण का बा? यह सनातन धर्म के ट्रेड मार्का कि गणेश जी के पूजा कर हमने के बता रहल बनी कि हमने के जात पात छोट बड़ भेद भाव ऊंच नीच सामर गोर बरियार कमजोर से कोनो मतलब नहीं के हमने के चरित्र के पूजा कर लिए चित्र के पूजा ना करी। ऐसा हमने के सुन से मतलब नहीं के बाबा जी के गुण से मतलब बा। ऐसे गांव में पंचायत में के कोनो जाति के कोनो धर्म के बा गरीब बा चाहे धनिक बा कमजोर बा चाहे बरियार बा सार बा चाहे गोर बा उत्तम विचार बा निमन सोच बा अच्छा व्यवहार बा निमन संस्कार बा वो व्यक्ति के संग रहे चाहे निमन के संग रही चाहे कोनो जाति हो के। अब गाना बजाना का मालिक माता शारदे है बहुत कले के हे माई सब तू ही हो काली दुर्गा सीता सावित्री गीता गायत्री पार्वती लक्ष्मी गंगा सब तू ही बाड़ू शक्ति एक बार रूप अनेक बा शक्ति एक बार नाम अनेक बा गंगा एक ही गो बाड़ी लेकिन घाट का नाम अनेक बा। आराम से संगीत कौन मारा मारी की चीज ना हो ना जी संगत कर बस संगीत हो जाए खाली हमारे को ताकत रहो बनो एक नाम देखो कहा संगीत एक नाम जानले बड़ो एक माने जानले बड़ो संगीत एगो लाश ला अक्षर हटा देव तो हो जाए संग आ संग माने एगो कमिटी हो गई आ दूसरा एक संगी यानी संगतिया हो गई आ संगीत संग बन गई बगीत स्टार्ट हो गई। समझला कि ना बुझबा की बुझवा दी ये मर हरी चला हुआ हे बीड़ा धारी माई अरे बीड़ा बजा जा बीड़ा बजा जा हे बीड़ा धारी माई बीड़ा बजा जा बीड़ा धारी माई बीड़ा बजा जा बीड़ा बजा जा हे बीड़ा धारी माई बीड़ा बजा जा नैया भवारी में बा नैया भवारी में बा पारी लगा जा पारी लगा जा। अरे अब माई लइका सकेता में पड़ल बा हे बीड़ा धारी माई बीड़ा बजा जा बीड़ा बजा हे बीड़ा धारी माई बीड़ा बजा जा हे बीड़ा धारी माई बीड़ा बजा जा बीड़ा बजा जा हे बीड़ा धारी माई बीड़ा बजा जा नेह कदिया नेह कबाती दिनो रात जराईला वाह सरा में भी
सुनी ले कि माई का दो बड़ी हौदानी हमारा पदाया करो तब हम जानी सुने ले तुम्हारी कादो बड़ी हौदानी हमारा बनाया करो सुनी ले कि माई का दो बड़ी हौदानी हमारा पदाया करो तब हम जानी ए सुने ले तुम्हारी कादो बड़ी हौदानी हमारा बनाया करो बानी अबोधिया के बानी अबोधिया के बोधि कराजा बोधि कराजा अरे हे बीड़ाधारी माई बीड़ा बजा जा बीड़ा बजा जा हे बीड़ा धारी माई हे बीड़ाधारी माई बीड़ा बजा जा बीड़ा बजा जा हे बीड़ा धारी माई बीड़ा बजा बेटा जा बुलावे ला दौड़ने आवे लो बेटा जा बुलावे ला दौड़ने आवे लो आके अपना बेटा के तू लाज बजा रे माई आके अपना बेटा के तू लाज बजा रे बेटा जा बुलावे ला दौड़ने आवे लो बेटा जा बुलावे ला दौड़ने आवे लो आके अपना बेटा के तू लाज बजा रे आके अपना बेटा के तू लाज बजा रे हे बीड़ा लास्ट में भक्त की माई शीश नाज एक 1000 मुँह लेके बड़ाई कोले तो बड़ाई करिए न पौले हम एगो तुक्ष मुँह लेके का बड़ाई करो कालिदासी करिया के अछरिया सिखवालू वाल्मीकि जोरावा के रहिया बतवालू कालिदास करिया के छड़िया सिखावलो कालिदासी करिया के अछरिया सिखवालू वाल्मीकि जोरावा के रहिया बतवालू कालिदास करिया के छड़िया सिखावलो वाल्मीकि जोड़ावा के परमानंदनीय मनोज बाबू मधुआपुर 100 रुपया दलवानी 1 लाख के बराबर बा हार्दिक स्वागत अभिनंदन बबुआ खाती बाबा विजेंदरी के गुरु हो तूफान जी के लजिया बचा जा लजिया बचा जा अरे हे बीड़ाधारी माई अरे बीड़ा बजा जा बीड़ा बजा जा